मुश्किलें परेशानियाँ तो ज़िंदगी का हिस्सा है और जिन लोगों का ईमान पक्का होता है उन्हीं लोगों को आजमाया जाता है। उनका ईमान आजमाया जाता है, उनका अल्लाह पर यकीन आजमाया जाता है। आप नहीं जानते कौन सी आजमाइश आपके लिए खैर का बाइस है। बाज़ दफ़ा हमें लगता है अल्लाह आजमाइश में उन्हें ही को मुब्तला करता है जिनसे वो नाराज़ होता है या जिन्हें वो सज़ा देना चाहता है, मगर हकीकत तो ये है वो रब अपने महबूब बंदों को ही आजमाता है। कभी कभी ज़िंदगी हमें ऐसे मुकाम पर खड़ा करती है कि हमें समझ ही नहीं आ रहा होता है क्या हो रहा है और आगे क्या होना है। तो ऐसे में हमें चाहिए कि हम सब कुछ अल्लाह सुब्हानहू व तआला के हवाले कर दें और बेफिक्र हो जाए, क्योंकि अपनी मामलात को अल्लाह के हवाले करने में ही सुकून है। कुछ लोग कहते हैं कि हमने अपनी मामलात अल्लाह के हवाले कर दिया, फिर भी सुकून में नहीं है। पता है ऐसा क्यों होता है? क्योंकि हम ये इकरार तो कर लेते हैं कि हमने सब कुछ अल्लाह के हवाले कर दिया, लेकिन फिर भी दिल में सवालों को जगह देते हैं कि काश ऐसा हो जाता या वैसा हो जाता। एक बार जब सब कुछ अल्लाह के हवाले कर दिए ना, तो फिर ये नहीं सोचते कि आगे क्या होना है, बल्कि यकीन रखते हैं कि जो भी होगा उसमें हमारी ही बेहतरी होगी, क्योंकि अल्लाह वो सब जानता है जो तुम नहीं जान सकते। अब मौज़ाए करीब है, अब तुम्हारी दुआएं कबूल होती हुई नजर आएंगी। अल्लाह के खजाने भरे हैं, उन खजानों में तुम्हारी चाहत का भी खजाना है। अल्लाह तुम्हें वहाँ से नवाजेगा जहाँ से कभी वो काम नामुमकिन था। आपकी पसंद से अल्लाह सुब्हानहू व तआला आपको आजमा रहा है। हर लम्हे तुम्हारा अजर बढ़ा रहा है। कुछ देर के लिए तुम्हारी नज़रों से दूर करके तुम्हारी चाहत को तुम्हारी ज़िंदगी का हिस्सा बना रहा है। उस रब को बहुत मोहब्बत है आपसे, इसीलिए ही वो आपको अपने करीब कर रहा है। आपका दिल मुख्तलिफ अंदेशों से डरता रहता है। ये शैतान तुम्हें वसवसों में डाल रहा है। तवक्कुल रखो उस रब पर, वो बहुत जल्द आपकी ज़िंदगी में खुशियाँ लाने वाला है। सूरह यूसुफ हमें सिखाती है कि ख्वाब सच्चे होते हैं, खोए हुए मिल जाते हैं, बीमार सेहतयाब हो जाते हैं, परेशानियाँ खुशियों में बदल जाती है, और ये सब अल्लाह के हुक्म और उसकी रजा से होता है। तुम थक मत जाना, अल्लाह को तुम्हारी बर्दाश्त की हद मालूम है। अल्लाह कभी तुम्हारे बर्दाश्त की हद से ज़्यादा गम नहीं देगा। जब अल्लाह कुन कहता है तो नामुमकिन भी मुमकिन बन जाती है। वो तुम्हारे दिल के हाल से बेहतर वाकिफ़ है। बस अपनी हर कहानी अल्लाह को बताकर बेफिक्र हो जाया करो। अगर ईमान मजबूत हो तो हर चीज़ मिल जाया करती है। उन रास्तों पर मत घबराओ जो तुम्हारी चाहत के मुताबिक नहीं है, बल्कि उन मंजिलों का इंतज़ार करो जिन तक ये रास्ते तुम्हें ले जा रहे हैं, जो तुम्हारी ख्वाहिश के ऐन मुताबिक। मौज़ाए तब होते हैं जब तुम उस वक्त भी दुआ करना नहीं छोड़ते
جب دنیا تم سے کہہ رہی ہوتی ہے کہ یہ تو ناممکن ہے۔ صبر کرنے والوں کا تو ایک خاص مقام ہوتا ہے، اور خاص بندوں کے لیے تو اللہ کے خاص معجزے ہوا کرتے ہیں۔ کیوں مایوس ہو جاتے ہو؟ آپ نہ کسی انسان سے تھوڑی نہ مانگا ہے، آپ نے تو اللہ سے مانگا ہے جو ناممکن کو ممکن کرنے پر قادر ہے۔ اللہ سے مانگو، دنیا سے نہیں۔ دنیا تو وہ بھی چھین لے گی جو تمہارے پاس ذرا سا ہوگا، اور اللہ تمہیں وہ بھی دے گا جو تم نے کبھی سوچا نہ ہوگا۔ اللہ تو وہ بھی دروازہ کھول دیتا ہے جن پہ تم کبھی دستک نہیں دیتے، پھر وہ ان دروازوں کو کیسے نہیں کھولے گا جن پر تمہارے مسلسل دستک کے یہ نشان ہے۔ جو دل میں خیال ڈالتا ہے دعا کی، توفیق بھی وہی دیتا ہے۔ تمہیں یقین کی انتہا تک لا کے قبولیت کی ٹھان لیتا ہے۔ پریشان ہو، کوئی راستہ دکھائی نہ دے تو سب بھول جاؤ، بس اتنا یاد رکھو ہمارا اللہ ہے اور ہمیں وہی کافی ہے۔ تمہارے دل میں کسی چیز کے لیے دعا کا خیال آنا اور تمہارے ہاتھوں کا دعا میں اٹھنا ہی اس بات کی نشانی ہے کہ اللہ تمہیں نوازنا چاہتا ہے۔ قرآن بار بار کہتی ہے، نا امید نہ ہو، غم نہ کرو، کمزور نہ پڑو۔ کیا تم نے نہیں سنا؟ بے شک مشکل کے ساتھ آسانی ہے۔ اللہ جانتا ہے کیا چیز بہتر ہے اور کون سا وقت بہتر ہے اور کیا تمہارے لیے بہترین ہے۔ دعا آگ کو ٹھنڈا کر سکتی ہے، سمندر کے درمیان سے راستہ بنا سکتی ہے، اندھیرے کنویں سے باہر نکل سکتی ہے۔ یقین اگر پختہ ہو تو ایسا کچھ بھی نہیں جو دعا سے حاصل نہیں ہو سکتا۔ اللہ سے مانگو، پھر مانگو اور مانگتے ہی رہو، وہ دے گا، وہی دے گا، کیونکہ وہی دے سکتا ہے۔ مایوسی کفر ہے، شیطان کی طرف سے ہے۔ اللہ نے بہتر لیا ہے تو بہترین ضرور دے گا۔ اللہ کی حکمت پر بھروسہ رکھے۔ اللہ جانتا ہے کہ تم انتظار کر رہے ہو، دیکھنا بہت جلد تمہارے انتظار کو معجزوں میں بدل دے گا۔ اللہ کے خوف سے گرنے والا آنسو بے شک چھوٹا ہی کیوں نہ ہو، لیکن اس میں اتنی طاقت ہوتی ہے کہ وہ سمندر کے برابر گناہ مٹا دے۔ ہو سکتا ہے اس کے کن کہنے کا وقت قریب ہو اور تمہارے تمام غم خوشیوں میں بدلنے والے ہو۔ سب کا مستقبل اللہ کے ہاتھ میں ہے، پھر پریشانی کیسی؟ جو پرندے کو ہوا میں تنہا نہیں چھوڑتا، وہ آپ کی خواہشات کو بھی ادھورا نہیں چھوڑے گا، انشاءاللہ۔